ऐं ह्रीं श्रीं श्रीमातङ्ग्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ऐं ह्रीं श्रीं श्यामायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सचिवेश्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुखप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नीपप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कदम्बेस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मदघूर्णितलोचनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं भक्तानुरक्तायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मन्त्रेस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पुष्पिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मन्त्रिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रक्तवस्त्रायै नमः। ऐं